गर्भाधान होगे, समय बीते लग गे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना समय बीतत हे। अब 10 महीना होइस तब सुंदर अंजनी गर्भ से सुंदर पुत्र जन्म ले लिस। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। तो बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमार जन्म ले लिस हे। देखिस त वो तो भाई अति सुंदर हे, शंकर जी का अवतार हे, ओकरे शक्ति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरा नारा कोठेल्ला, हाँ, लीली थापनी, बने धर बहिनी, मुड़ी नहीं जमे वाला काम नहीं हे, हे नी? हाँ, माता मन गर्भवती रथे, ते मन गड़बड़ कर देथे। संयम नियम से जीवन जियव, तब लइका बने रही। हाँ, त मनमाने केरा ल दोहो दोहो ले, दर्जन भर ल बोजत हे, त लइका बने रही। दन नया, कतका दिन होगे, साल भर होगे बहिनी, मुड़ी नहीं जमा। काबर केरा ल खाए दुखही लइका गेद गेदहा होगे। सबो चीज अति वर्जित हे, हे नी? कोई चीज ल संयम से कराव, तब वो लइका बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमी मन नियम नहीं करबो त कइसे बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ नियम हे माता मन, अउ उही मन सके ददा, छोकरा मन नहीं कर सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन छोकरा गर्भवत हो रिहिस, बहुत धोखा से, धोखा होगे बिचारा ल, प्रसाद ल ओला खाना रिहिस रानी ल, तेला अपन खा दिस। पहिली जग हवन करे तब बाल बच्चा आय वो, अब तो भगवान के अब्बड़ दया हे। हाँ, वो शादी होत देरी साल भर अउ डेढ़ होनिन होगे त गए। वो दूधे नहीं छोड़े, अउ आगे के झन हुआ, 13 झन होगे बहिनी। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक जगह कीर्तन में गे रहा, हे नी, 13 झन लइका आय रहा, डेढ़ होली नहीं, नान नान तारा सिरा, 13 झन अउ 14 नंबर के अउ रहा। ओकर गांव के समूह वाली मितानिन मन हक खा गे रहा। अच्छा न बहिनी, ऑपरेशन हो जाबे, हाँ, हे नी? अब एक काठा के जमीन नहीं भाई, रोज बनी करे तब वो लइका मुंह में चारा डारे। अउ 13 झन लइका अउ एक झन अउ, अउ गांव के रहना म समूह वाली मन ला गारी दे कथे, चल न बहिनी, ऑपरेशन, तुमन ला का का नहीं दुखाही, भगवान तो देथे काहे कथे। अब वो गांव हमन चल देन कीर्तन में, अब उसने बताइन, अइसने अइसने कथे बाबा, अब स्थिति खराब हे, अब कीर्तन में तिही कहि देते ते, अब का करेंव, मैं का जानंव गा? समय में बोल पारे उसने, हे नी? अब बोले उधर सोहू नदी में नहाय जात रहन, गांव के नाम नहीं बतांव, अउ यूट्यूब चलत हे, हे नी? ता वो जानही त ओमन गारी दे डारही। अउ सोढ़ू नदी में नहाय जात रहन बिहनिया के बेरा, अउ उंकरे घर डहर ले गेन, वो देखिस तहन कथे, "बाबा, आव न चाहा पी लो," कथे। अब बने कहा ठंडा के बेरा ए कहे, अब बइठ गे, चाय ल दिस गा, अउ जइसे चाय ल दिस, अउ बइठ गे आघू में। काली कथा म केहे ते मिही हरों बाबा, किहिस ओ। मोरे 13 झन हे, वो अवइया हे, हे नी? हाँ। अब वो मन गांव के मन ऑपरेशन हो जा, ऑपरेशन हो जा कथे। ऑपरेशन होथे ते मन कमाए धमाए नहीं सके कथे। बन गे, बन गे। अब मैं ऑपरेशन में लूज हो जाहूं, कमाए धमाए नहीं सकूं, ते लोग लइका मन ला कोन पोसी बाबा? अब गांव के मन मोला ऑपरेशन में चल कहि कथे, कहि रो दिस गा। वो चाहा ल पियेन ते हमन ला स्वाद नहीं आइस। मैं कहां कहां कहि पारेंव के तोरो भाव ठीक हे। अरे भगवान जनम देथे, चांटी कोरकोटी के व्यवस्था कर देथे, तब वो का 14 झन टूरा के व्यवस्था नहीं करही गा भगवान? सब ला तो वो पालने वाला हे। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान। हे नी? वो भजने वाला वो मन हरे, हमन नहीं भजत रहन के। अइसे कहा, अब अभी उझारत हे, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ये दरी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नहीं जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। सब ल ताली बजाना हे। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। पालना बांका होगा उसका, रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। प्रेम से बोल। बोल गुरुदेव भगवान की जय। तो मारने वाला, बचाने वाला परमात्मा हे, ओकर सहारा से काम आरंभ कर दव, वो जीवन ला उही चलाने वाला हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर पुत्र जनम ले लीस, अउ पुत्र जनम लीस तब एकर नामकरण का रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ये जनम ले हे ते कोन? शंकर जी हे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। मैं ब्रह्मचर्य साधन करहूं कहिके जनम ले हे। देख, ओती पार्वती संकल्प करे हे, हमू जनम लेबो, त कहां जनम लिस ओ हा? हे नी? सूर्य देवता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता के तीन पत्नी, एक के नाम संज्ञा, संज्ञा गर्भ से शनि देव जनम ले, छाया गर्भ से यमराज यमुना मैया, बड़वा नाम की स्त्री से तीन पुत्र, हाँ, होइस, दो पुत्र अश्वनी अउ कुमार, अउ उही पार्वती मैया जनम लिस, ओकरे नाम सुवर्चला होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुवर्चला नाम पड़ गे, काकर? पार्वती के नाम। ए, वहू ब्रह्मचर्य साधन करे बर जनम ले हवय। एती शंकर जी मारुति के नाम से जनम केसरी अउ अंजनी के घर में जनम ले हे। अउ ओती बड़वा नाम की स्त्री सूर्य देवता के, हे नी? अउ सूर्य देव के घर में पार्वती मैया जनम लिस, ओकर नाम सुवर्चला हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, आठे पाठे, तब लइका टूक टाक रेंगे शुरू करिस गा। बिहनिया के बेरा देखिस तब बेर उवत रहय सूर्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सूर्य उवत रहय तब कहे लग गे, "अरे वो फल प्राप्त करना हे हमला।" देख, उच्च विचार रखा, ये हनुमान जी के उच्च विचार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई चीज असंभव हे तेला संभव बनाए पर भाई तोर मन में विश्वास उड़े लग गे, वह देख पवन देवता के अंश हे ना, त कतको जल के राख हो जाथे, हे नी? जटायु अउ संपाति दोनों झन उड़त रही। हाँ, वो सूर्य के ताप में, हाँ, पंख जर के गिर गे वो। अब ये हा, वहां जाके ओला लील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक के शिव जी के तेज हे ना, अउ शिव जी के तेज में थोरे वो सूर्य हा तो ओकरे बनाए का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाल में चपक दिस दादा, जग हो गे अंधियार। अब लट्टू च ला मूंद देबे तब अंधियार तो होबे करही का। उही भगवान के नयन हे, सूर्य अउ चंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधियार हो गे, देवता मन त्राही त्राही हो गे। अरे, वो बालक हे ते हा, वो हे नी, सूर्य ल निगल गे, कइसे करा? इंद्र देवता उनिस न पुरिस अउ निकालिस वज्र अउ मार दिस गा। एक वज्र दिस ते ये ठोड़ही टेड़गा हो, उगल दिस ओ, बेहोश हो गे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव क्रोध हो गे, अरे नादान बालक हे तेला ते हा वज्र म प्रहार कर दे, कइसे? अब ये दुनिया कइसे चलही तेला महूं देखथंव किहिस ओ लइका ल धरिस अउ जतका 49 पवन हे ते सब ल सकेल के गुफा म अपन कैद कर दिस। हवा च नइ रही ते काला जीबे। त्राही त्राही हो गे, ये दुनिया हवा बिना थोरे चलही। कइसे? पानी बिना एको घंटा जीत जाबे, भोजन नइ पाबे त दिन भर रहि जाबे। कइसे? अउ एको मिनट सांस नइ चलही त रबे? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, बिना सांस के रहि जाहू का? सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांस नइ हे तब हवा नइ रही, कोनो जीव जीही? दुनिया त्राही त्राही हो गे। सब देवता चले लगे कहाँ? ब्रह्मा जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा देव ल कथे, त्राहि माम प्रभु, दुनिया बिगड़ जाही, प्राण निकल जाही सबके, कइसे करा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का होगे? इंद्र देवता ह बज्र म प्रहार कर दिस, अउ पवन देवता वो लइका ल धर के 49 पवन ल सकेल दे। हवा बिना कइसे चलही दुनिया? अब तो ये पवन ल छोड़े लागही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। त मोर लइका ल ठीक कराओ, छोटे से लइका गलती कर दिस, तेकर बर बज्र प्रहार कर दे। अइसे किहिस गा इंद्र कथे, आज से अइसे नइ होय रे भइया। अइसे किहिन आशीर्वाद दीन, सब देवता वचन देथे ओ लइका ला। हाँ, कि आज ले मोर बज्र ला प्रहार नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एकर हनु टेड़गा होगे, हनु मारिस बज्र म त ठोड़ही ह। एकर सेती एकर नाम हनुमान होही। एकर नाम हनुमान होही। एकर नाम जी हनुमान होही। एकर नाम जी हनुमान होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम हनुमान होही। एकर नाम हनुमान होही। एकर नाम हनुमान होही। हनु मतलब ठोड़ही अउ टेड़गा होगे ना बज्र के ठोकर से, एकर से तो ओकर नाम हनुमान पड़ गे। कइसे? बज्र के प्रहार आज ले नी लगे, शरीर एकर बज्र के हो जाय, एकर से तो ओकर नाम बजरंग बली होइस। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय। ये सब देवता मन आशीर्वाद दिस, आज ले मोर प्रहार तोर ऊपर नी लगे। जतका हे देवता मन ते मन आशीर्वाद दे लग गे कि हमन जो अस्त्र शस्त्र चलाबो महाराज, ते तोर ऊपर काम नी करे, आज ले तोर शरीर बज्र के बरोबर। एकर से ओकर नाम बजरंग। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय। ये दे। छोटे से पना म अतका उपलब्धि प्राप्त होगे, हे नी? समय बीते लग गे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। अतका तेज हे ते सूर्य ल घलोक निगले के पावर हे ओकर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका बल हे हनुमान जी के? अतुलित बल धामा, ओकर सन बलवान नहीं। सात एरावत हाथी, कइसे? हे नी? सात एरावत हाथी के बरोबर, हे नी? इंद्र के चीनी अंगरी में बल हे। सात एरावत हाथी के बरोबर, हाँ, इंद्र के चीनी अंगरी में बल हे, हे नी? अउ 10,000 इंद्र के बरोबर हनुमान जी के ओकर चीनी अंगरी में बल हे। ले बता, इंद्र कतका पावर, कतका एरावत हाथी, कतका अइसे बल ओकर, अतुलित बल धाम, ओकर बल ल तुलना किएच नहीं जा सके। अतुल बल, सब लग बल, अतका बल हे कहिके आंके जा सकथे। भीमसेन के बल कतका रिहिस? 10-10 हजार हाथी के बल ओकर भुजा में। लेकिन हनुमान जी के बल ला अतुलित बल धाम, ओकर बल के थाह नहीं हे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतुलित बल, हाँ। भगवान ला झुकना पड़ गे, अतक बल हे ओकर करा, हे नी? जब महाभारत होइस हे, अउ महाभारत के घटना होइस नी, त अर्जुन ला अहंकार हो गे रे, अर्जुन ला अहंकार हो गे, यज्ञ करबो अश्वमेघ यज्ञ, तब ओकर बर कच्चा सोना लागथे गा, कच्चा सोना लागही पूजा करे बर। ये पक्का सोना नहीं पहिरथो तेला, ये पक्का सोना हे, कच्चा हे त पक्का हे। वाह, अब मुड़ी ला डोलावो, सुकुरदुम हो जाथो। तुही मन तो पहिरथो, हमन तो नहीं पहिरे हन बाबा। कच्चा सोना हे, पक्का हे? पक्का सोना हे ना? कच्चा सोना के जरूरत हे। कहाँ? पूजा बर। अश्वमेध जग करही युधिष्ठिर, त कच्चा सोना कहाँ मिलही? कथे, एके जगह मिल सकथे। कहाँ? लंका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लंका के सोना ह तो जो ह जल के राख हो गे रिहिस गा। अरे उही समय में हनुमान जी लंका गे रिहिस ना, त ठोकर से ओकर गिरे हे ते समुद्र म गिरे हे, अउ समुद्र म गिरे हे तेला केवल उहीच जानत हे, कते कर गिरे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कच्चा सोना हे, वो जले नहीं हे, ठोकर लगिस नहीं हे, ये मंदिर, वो मंदिर कूदी त ठोकर लग के वो गुंबज ह गिर गे, अउ गुंबज गिरे हे ते वो कच्चा सोना हे, अउ कते कर गिरे हे तेला हनुमान जी जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन कथे ओला मैं ले आहूं। जब वह लंका ले, हे नी, कुबेर के वाटिका ले, हे नी, सुबरन सुमन लान सकथंव, त कच्चा सोना नी लान सकहूं? यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हनुमान जी समुद्र के तीर में तपस्या करत हे, अउ अर्जुन पहुंचे लगे गा। अर्जुन पहुंचिस त अर्जुन ल अपन गांडी को अहंकार रहा। अर्जुन देखिस तब तो पांव आव नी परिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोनो होय, प्रणाम करना धर्म हे। ये बूढ़ा रूप में बइठे रहा हनुमान जी महाराज, अउ हनुमान जी बइठे हे तेला कहे लगे, बानर, हे नी, कच्चा सोना ल मोला पता लगाना हे, अउ कच्चा सोना कहाँ हे तेला बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, देख भइया, ओतका साल ले ओला मैं राखत हंव, हे नी, अउ ओला मैं राखत हंव तेला तोला कइसे दे दूं? कथे, नहीं, मैं जग बर आय हंव, अउ जग में मोला कच्चा सोना चाहिए, अउ कच्चा सोना के पता बता दे, नहीं तो फेर युद्ध म तैयार हो जा। हनुमान जी कथे, "तब मोर संग युद्ध करबे जी ते ह?" अइसे कि प्रभु राम के कृपा हे, मोर संग कोई युद्ध नहीं कर सकय। कहे लग गे, तोर राम हा उसने धनुर्धारी रतिस नी, तब बेंदरा भलवा ल बलातिस पुलिया बांधे बर, बाने बान में बांध देतिस। मोर असन होते त बाने बान के पुलिया बांध देते हूँ कहा। अपन गांडू का अहंकार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे बाने बान के बांध देबे, बान के पुलिया नी टिके जी। उहाँ कतको आय नी वजन वाला सब बानर भालू रही, सब नहाकिस ते हे। बान बान के पुलिया टिकी। वाह, कइसे नी टिकी? हनुमान जी कथे, "तब मोरे वजन ल सही जाही, तब मान जाहूँ तोर गांडीवधारी के। ले तो चल, बान चला।" गांडीवधारी अर्जुन कथे, "देख, अउ टूट जाही ता, अउ नी टूटही ता?" वो तो अपन अपन भगवान के सौगंध ले लगे गा। मैं कन्हैया के सौगंध हे, वो कहाथे मोर राम के सौगंध। कइसे? वो तोर पुलिया ल टोर दूँ, कथे कन्हैया के सौगंध हे, मैं नी टोरन देंव। ये दोनों झन अपन अपन भगवान में अड़ गे, अउ बाने बान के पुलिया बांध दिस हनुमान जी महाराज, है नी? अउ जय श्री राम किहिस, अउ एके घांव जइसे पांव ल उठाइस, अउ मढ़हूं कहत रहय ना, भगवान कन्हैया कथे, "हाँ, ये बान के पुलिया नी टिके, ये अतुलित बल धामन, एकर बल के कोई थाह नहीं, कतका जोर से चपकही ते धरती पोचका जाही, कइसे करंव?" तब भगवान कन्हैया उद्दे कछुआ के रूप धारण करिस, वो पुलिया भीतरी खुसर गे गा। हाँ, हनुमान जी महाराज पांव ल जइसे मढ़ाइस हे, हाँ, कहाँ को पुलिया टिकथे, रच रच ले टूट गे, वो तरी म कछुआ रहय तेकर मुंह धाल खून फेंक दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के मुंह धाल खून फेंकिस नी, हनुमान जी देखिस, हाँ, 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 उठ गे, समझ गे, बस, ये परमात्मा चे, जे मोर, है नी, वजन ल भार ल सहे बर इहाँ कछुआ के रूप धारण करे। उठा दिस गा, कहे लगे, "प्रभु, है नी, देख भैया, दोनों झन मोर परम भगत हव, अब दोनों के दोनों अइसने अपन अपन मान सम्मान ल खंडित पहुंचहू त कइसे बने?" कहे लगे, "अर्जुन, तोर गांडीव का अहंकार हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर दुनिया में एके झन भगत हे, जेल कभी अहंकार नहीं होइस। कोन? हनुमान जी। प्रेम से बोल हनुमान जी महाराज जय। भक्तों म शिरोमणि अउ ज्ञानी नाम अग्रगण्य। ओला अहंकार भर नहीं होइस जीवन। अउ जतका भगत होई न, कुछ न कुछ अहंकार होगे, लेकिन हनुमान जी महाराज ला, तब वो चारों जुग में आज भी निवास हे ओकर। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। अतुलित बल धाम, अतका बल हे कि एकर बल ल महूं नहीं सहे सकंव। देखत हस ना, मोर मुंह धाले खून फेंकत तेल, अतक बल हे एकर। अउ ते बान के पुलिया बना के ल रोक दूं कथस। अब मैं तो प्रतिज्ञा करे हूं महाराज, है नी, अब कइसे कराऊं? कथे, ठीक हे रे भाई, प्रतिज्ञा करे हे तेला, हाँ, सोच समझ के प्रतिज्ञा करे के। कोई चीज ला समझे नहीं हे, जाने नहीं हे, सो प्रतिज्ञा करबे त कइसे बने? इही त हनुमान जी ए, जे हा, है नी, तोर पुलिया ल टोरत रही, तब शरण में गिरिस ओ। ज्ञानी नाम अग्रगण्यम, अतुलित बल धामम, तोर ले बड़े अउ बलवान नहीं हे। अउ ते महाभारत ल मैं जीते हूं कथस अर्जुन, तोर ध्वजा में बइठे रहिस हे, एला नेवता दे रहे हूं, अउ तोर रथ में मैं बइठे रहे हूं, तब वो कर्ण मारे, हाँ, तब ले 5 हाथ घुचे, ते मारत ते 10 हाथ घुच जाय। तब ओकर रथ में त कोन्होच नी रहिस हे, अउ तोर रथ में त हमन दू दी झन बइठे रहे। हनुमान जी अतुलित बल धामा, अतका बल वाला हे, ते ध्वजा में बइठे रहिस, अउ तोर रथ में मैं बइठे रहे हूं। दुनिया के परमात्मा हों ते, तब ले 5 हाथ कर्ण घुचा दे, त ते बड़े धनुर्धर धुन कर्ण धनुर्धर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस अर्जुन ओकर मुड़ी ल गड़िया दिस गा, है नी? वो त हमन रहेन तब तोर रथ वो सजे रहिस, नहीं ते कर्ण के बान में तोर, हाँ, मुड़िया में ठोक रिहिस, है नी? महाभारत ल कब के जीत देतिन, अइसे अइसे बीर रहिस। तोला हम आगे बढ़ाए हन, अउ भगवान तोर साथ में रहिस हे, तब ते विजय पाए हस। अर्जुन किहिस नी, अर्जुन के गांडी छूट गे, मुड़ी निहर गे, भगवान के शरण में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। ओ, तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तो सुवर्चला नाम से पार्वती मैया सूर्य देवता घर में जनम ले, हे नी? आठे पाठे बाढ़े लग गे। हनुमान जी महाराज राम के काज में आगे बढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु बनाए बर कोन ला बनाइस? उही सूर्य देव ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य के आराधना करे लग गे। सूर्य आराधना सबले बड़े आराधना हे, उही हा सूर्य नारायण। सूर्य ल अर्घ दे दे, वंदना कर दे, तोर सकल कलेश के निवारण हो जाथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज उही सूर्य ल गुरु मानिस अउ गुरु मान के ओकरे करा संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला सब सीखे लग गे, ज्ञान अर्जन करत हे। तब कहे लग गे, प्रभु मोला अष्ट सिद्धि नौ निधि, हाँ, के दाता बनना हे, कइसे करंव? कहे लगे, बेटा, कुंवारा मन ला नी मिले किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी ल कथन हमन का, अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। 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 ये बात हे। तो अष्ट सिद्धि नौ निधि दाता बनना हे महाराज। कइसे करंव? कथे, बेटा देख, कुंवारा मन ला नी मिले, एकर बर संपूर्ण होय लागही तोला। त संपूर्ण कब होहूं? जब गिरस्थ बसही तब तोला विवाह करना पड़ही। ब्रह्मचारी रबे त अइसने में प्राप्त नी होय। त कइसे करंव? त ओकरे लइक छोकरी खोज। कइसे? बिहाव भर करबे तहन तलाक दे देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल सिद्धि भर करबे, ओकर बाद तलाक हो जाही, बनही? त उसने कोन बिहाव करे? तब तक ते जान भई, उसने छोकरी खोज ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज मुड़ी ल धर के बइठ गे, कइसे करंव ददा? जे बिहाव करही ते जीवन भर बर मोला पति मानही। कइसे? अब मोरे संग जीवन बीतही। कते छोकरी उसने होही ते बिहाव करही अउ मोला तलाक दे दे कही। उसने छोकरी कोनो मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा गुनउल होगे जी, हनुमत लाल ला गुनउल होगे। गुनउल होगे जी, हनुमत लाल ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, हनुमत लाल ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, हनुमत लाल ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होही ना, हनुमत लाल ला गुनउल होही। गुनउल होही ना, हनुमत लाल ला गुनउल होही। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हनुमान जी महाराज विचार रखे लग गे। अब विचार रखिस तब गुरु के तीर, कोई भी समस्या होथे त गुरु के दरबार जाव। गु मतलब अंधकार और रु मतलब दूर करना। अब समस्या के निवारण ला तिही कर दे महाराज। मोला अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनना हे, कृपा कर देते। तब सूर्य नारायण कहे लगे, देख भई, अब तोर इच्छा होही ना, त मोर एक झन बेटी जे ब्रह्मचर्य जीवन यापन करत हे, जब ले होश संभाले तब ले तपस्येच में लीन हे, अउ शादी बर बिहाव नइ करांव कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम हे, अगर वो मान जाही त ओकरे से विवाह कर ले, तहू ब्रह्मचारी रहिबे, वहू ब्रह्मचारी रही। बनही, तोला सिद्धि त मिल जही। अइसे कथे तब मानही महाराज कथे, तुही मन बात करके देखाव भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सूर्य नारायण कहे लगे, बेटी, हाँ, मोर एक परम शिष्य हे, जे अष्ट सिद्धि नौ ढूंढना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो वरचला बने ते कोन हे? अगले जनम वो तो पार्वती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो काबर जनम ले हे? रावण से प्रतिशोध ले बर, हे नी? सोन के महल बना रहे हे, ते भुरची दक्षिणा म ते मांग ले रहे। पर साल कथा बताए रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुरता हे, भुला गे। पर साल वो पार्वती भुरची दक्षिणा मांग के रावण ले जात रहिस, ब्राह्मण दक्षिणा महल ला। उही महल ला लेसे बर पार्वती प्रतिशोध करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब उही प्रतिशोध बर ओहा ब्रह्मचारिणी बने हे, कहाँ? सूर्य देवता के बेटी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरचला नाम से ये बेटी। अब कथे त पिताजी आपके आज्ञा हे त मैं उल्लंघन नइ करंव, हे नी? लेकिन शादी भर अउ गृहस्थ जीवन बसाबे कबे त नहीं, ब्रह्मचर्य निवास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे सहारा से विवाह हो रही, उही सहारा से मैं वो प्रतिज्ञा ल पूरा करंव। ये ले ठीक हे भाई, ये दे। सुवरचला हनुमान जी महाराज, एकर गंधर्व विवाह होय लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहार तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बी चक मिक जय। हाँ, चिचम बाजा लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गंधर्व विवाह होथे, पूजा पाठ शुरू हो गे गा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बोलो भैया, बड़ चढ़वाथे, कही तो ददा के लागत भगवान फोकट ही सगाथे तेल कइसे व्यवस्था करथस, बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता हे त वो लक्ष्मी समर्पण नइ करबे वो, अउ लक्ष्मी समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, हे नी? हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर, हाँ, घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, दोनों झन के हाथ में तेल लगा दी, सुंदर मंगल गान, अउ ओला वो जयमाला पहिराथे, ओला वो जयमाला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाम्पत्य सूत्र जुड़ गे, भांवर परत हे ददा, हे नी? सात भांवर के बाद धर्म टीका होय लग गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गा। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस हे, हाँ, हनुमान जी अउ सुवरचला के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ये शादी वाला मंदिर तेलंगाना जिला खम्भम में आज भी ओकर मंदिर हे। हाँ, दर्शन करइया मन जा सकथे, देख सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेलंगाना हे नी, पहिली पहिली आ रिहिस कथे, ओ, राजीव गांधी के पत्नी हे, का कथे, इंदिरा गांधी, काय कथे ओकर? सोनिया गांधी। वो सोनिया गांधी बोलिस कथे नी त, हाँ, हम अलग से राज्य बनाए, उसके नाम तेल लगाना किहिस कथे। तेल लगाना नहीं हो, हाँ, मैडम, तेलंगाना हे किहिस। वो तेलंगाना में, खम्म जिला में आज भी हनुमान जी अउ सुरोचला, हनुमान जी के मंदिर, अब एके ठन पाबे ब्रह्मचारी मंदिर, कइसे? लेकिन एके जगह अइसे मंदिर हे, जेमे ओकर धर्म पत्नी के साथ में निवास करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दर्शन करे बर जाथे तीर्थयात्री मन, अउ समय लगे तो बिल्कुल दर्शन करे ल जाव। मैं तो महूँ देखहूँ कहत हँव। कथा ल भले बोलत हँव, लेकिन महूँ नइ देखे हँव जगह, हे नहीं, लेकिन जाना जरूरी हे, कम से कम वो दर्शन करके आबो। प्रेम से, उसने जगह भैया चंबा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मचर्य साधन करे, शादी होहे केवल अष्ट सिद्धि नवनिधि के दाता बर। देखव, शादी केवल पति अउ पत्नी जीवन बिताना हे, अइसने ला शादी नइ कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थ जीवन आरंभ होगे, अइसनेच नहीं, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, वहू ब्रह्मचारी हे, वहू ब्रह्मचारिणी, अउ दोनों के दोनों निवास करे हे कहाँ? उही मंदिर में। आज भी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज अउ सुरोचला शादी होगे, अष्ट सिद्धि नवनिधि दाता बन गे। ये अब आज्ञा दी तब सुरोचला कथे, प्रभु, तें त मोर पति आस, लेकिन जब समय लगही ना त तोर पूछी मोर निवास होही। काबर? मैं रावण ला श्राप दे हों कि वो महल जला के नहीं राख करहूं कहिके। हे नी? त जब कभी भी लंका जाव ना, त कम से कम मोला याद कर लो, तोर पूछी मोर निवास हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, ले ठीक हे, वो सुरोचला ल वचन दे हनुमान जी महाराज। ये समय बीते लगे, राम काज करे बर आगे बढ़िस, तब कहे लगे सूर्य देवता कथे, मोर अंश सुग्रीव हे। हाँ, जे बाली छोटे भाई बने हे, अब बाली अउ सुग्रीव दोनों में विवाद होगे। हाँ, अउ सुग्रीव ह डर में ऋषिमुख पर्वत में निवास करे हनुमान जी, ओकरे सहायता करबे जा, उहेंचे भगवान से तोर मुलाकात होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पंपापुर में, पंपापुर में बाली राज करते, बाली राज करते। बाली और सुग्रीव, बाली और सुग्रीव निवास किए भैया, निवास किए भैया। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाली अउ सुग्री दोनों राज करत हे। बाली के पत्नी के नाम हे तारा अउ सुग्री के पत्नी के नाम रूमा, वो गंधर्व कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाली के पत्नी कोन हे? हे नी? मंदोदरी अउ तारा एके, एक के नाम मंदोदरी, एक के नाम तारा। त तारा ह बाली के पत्नी हे अउ रूमा नाम के कन्या हे, वो गंधर्व कन्या हे, जे ह सुग्री बर विवाह होय। अउ राज करत हे बाली अतुल बल, बाली म अतका बल रहिसे, सामने वाला के आधा बल ह ओकर में चल दे, अइसे वरदान। एक दिन मायावी नाम के राक्षस उहेंचे पहुंचे लग गे अउ बाली ला आधा रात के ललकारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बाली, बाहर निकल, युद्ध कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली गदा धरिस अउ निकल गे, दौड़इस गा, गजब पिटई पिटिस ओला, पिटिस त एक ठन गुफा म खुसर गे। अब बाली अउ सुग्रीव दोनों झन गिन, सुग्रीव कथे, देख सुग्रीव, ये गुफा में प्रवेश करत हंव। कइसे? अब एक महीना के अंदर नी निकलहूं ना, त समझ जबे मैं नी बांचे हंव कहिके। हाँ, ये खुसर गे, सुग्रीव कथे, कइसे करंव, पहरा देत हंव, बड़े भैया गे। अब जब लड़ई चलिस एक महीना ले, त उहां निकलिस त का निकलिस? सादा रुधिर के लहार निकलत, श्वेत। अगर ये राक्षस निकलही त मोला मरत ले मार दिही। त पथरा ल चपक दिस गुफा में, अउ पथरा ल चपक के सुग्रीव आ गे। भैया ले एक महीना इंतजार करेंव, लेकिन नी आइस, कइसे उचित नी रहे जी। तेकर ले ते बइठ जा, आ जाही बाली ह, तोला बइठार देबो। कम से कम ते तो बइठे रहिबे गद्दी म, कहिके तिलक सार दिस। एक महीना बाद जब लड़ई समाप्त होइस अउ मरिस मायावी राक्षस, तब आके देखथे, ते गद्दी म बइठ गे हे कोन? सुग्रीव। क्रोध हो गे बाली ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ते पत्थर बंद कर दे, मर जाय कहिके राज के लालच, अउ आ गद्दी म बइठ गे, अइसन बात नहीं हे भैया। अब इही मन बइठार दिन, मोला राजा बना दिन। ओ बाली कहाँ सुनही, उठाइस गदा, बरसाइस ओला ददा। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। बाली ला मार पीट के खेद दिस, गद्दी म अपन बइठ गे, यहाँ तक ओकर पत्नी घलोक अपन राख लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मति क्रोध में बुद्धि काम नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली, हाँ, राजा बन गे, अउ सुग्री ल मार के खेद दिस, ओकर रूमा पत्नी रहिस तहू ल अपन राखे हे। ये भागत भागत ऋषिमुख पर्वत में गिस, त पर्वत में नी जा सके बाली, काबर? एक झन राक्षस ल मार के फेंकिस नी, हाँ, भैंसा बन के राक्षस लड़ई करे बर आय, अउ मारिस बाली, ओ भैंसा के डेना ल धरिस अउ भन्ना के फेंकिस, त अगस्त ऋषि आश्रम में गिर गे, ऋषिमुख पर्वत में, अउ खून छटक गे आश्रम भर गा। श्राप दे दिस अगस्त ऋषि, अरे दुष्ट बाली, एला मारे त मारे आश्रम में अशुद्ध करे बर एकर खून ल फेंक दे। शव ल फेंक दे, जा मेरा ऋषिमुख पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुग्रीव एला जानत रहिस, सब जगह जाय बर जही, लेकिन बाली ये डोंगरी में नहीं आय, ये डोंगरी में आही तेकर मुड़ी फूट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उही डोंगरी में निवास कर रहत, तिहाँ सूर्य देवता हा हनुमान जी ल भेजिस, जा वो मोर पुत्र हे, अउ ओकरे सहायता करबे, ओकरे साथ में रबे त भगवान के तोला दर्शन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी उही सुग्रीव साथ में निवास करे हे। तग बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, ई जंगल ई छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। अब आत रहा तेला देख डारिस सुग्रीव, कथे, बस बा, ये कोई बाली के गुप्तचर हे, ये पता लगाए बर आत हे। हाँ, जाओ हनुमान जी, पता लगाओ, अगर ओकरे गुप्तचर होही त मोला, हाँ, खबर करहू त मैं इहाँ ले चल दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी धीरजवान कहे लगे रहत, पता त लगान दे रे भैया। तब विप्र के रूप धारण करके हनुमान जी महाराज पहुंच गे। राम जी अउ लक्ष्मण ला देखिस तब कहे लगे, अरे सुकुमार, ये जंगल में आप मन कइसे भ्रमण करत हव? कहे लगे, भैया, हमन अयोध्यापुरी के राजा दशरथ के ओकर सुपुत्र, मोर नाम राम अउ ये मोर छोटे भाई, एकर नाम लक्ष्मण। अब बन में हमन आ रहेन, बनवास काटत रहेन, ते हमर, हाँ, मोर धर्म पत्नी रहिस, तेकर हरण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के बातचीत ला सुनिस हे, देखिस भाई भक्त हे वो, हे नी, डंडा शरण गिर गे। हनुमान जी महाराज कहे लगे, तोला मैं पहचाने नहीं सकेंव प्रभु। अइसे कहिके अपन रूप में आइस, तब हनुमान जी महाराज ला, हाँ, गल मिले लग गे। आलिंगन करत हे कोन? राम सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ कइसे हो? कथे, यहाँ मोर एक बानर राज मित्र हे सुग्रीव। हाँ, अउ सुग्रीव अपन बड़े भाई बाली के डर में, भय में इहिंचे हावे, ओकरे सेती आप मन ला मैं पता लगाए बर आ रहे। अब चलो, ओकर दुख ला हरहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुग्रीव का लेगे लगे, सुग्रीव कथे, ये अयोध्या के, हाँ, दशरथ महाराज के ओकर सुपुत्र हे राम। तब कहे लगे, प्रभु, हे नी, इही दुख हे। कहे लगे, देख, अपन दुख ल भुला के भगवान ओकर दुख के हरण करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही तो सच्चा मित्र हे। अपन दुख ल हमन आघू राखथन, कइसे? लेकिन भगवान अपन दुख ल पाछू करिस, तोर दुख ल हरण करहूं पहिली। हाँ, एक काम कर, ते जाके बाली ल अउ ललकारबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो मोला मरत ले मार दिही महाराज। अरे वो तो जइसे लड़ई करे ल धरही तहन में, वाह, उसने नहीं। सात ताल के पेड़ हे, एके बान में जे सातों ताल ल गिरा दिही नी, उही ह ओला मार सकथे। कथे, कहाँ हे ताल के पेड़ ह, बता, हे नी? एके बान में भगवान सात ठन ताल के पेड़ रहय तेला, एके लाइन में नी रिहिस ओ, अइसे अइसे रिहिस। लेकिन एके बान में ओला गिराना हे, कठिन कार्य हे। एके बान में ओ गिर गे, कथे, बस, अब ये मार डारही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जा ललकारबे, अउ ललकारबे तब मैं बान मारहूं ओला। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे बाली, हाँ, भगवान के प्रणाम करिस, गदा धर के बाली के दरबार चले लगे सुग्रीव। अब बाली ललकारे लगे, "अरे बाली, बाहर निकल, युद्ध के लिए तैयार हो जा।" अरे सुग्रीव, हाँ, ये दारी तोला मारे बिन नहीं छोड़ंव कहिके दोनों झन में बात ठन गे ददा। तब बाली अउ सुग्रीव दोनों एके दिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुग्रीव हे, त ये सुग्रीव हे, ये बाली हे, त ये बाली हे। भगवान एक घाव नहीं पहिचाने सकिस। देखव, कतका पन ओमन रिहिन होही, जे भगवान ह नहीं चिन्हे सकिस ओमन। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे कन कन ल जानने वाला हे, ते ह वो सुग्रीव अउ बाली चिन्हे बर नहीं सकिस, बान कते ल मारंव। ये सुग्रीव बाली कते हरे, ये सुग्रीव, ते सुग्रीव। मार खाइस अउ बाली भागत आइस, कइसे नहीं मारे कथे, तुमन तो पहिचाने नहीं आय, मार कते ल मार देतेंव। तोला लग जातिस, ते गड़बड़ हो जातिस। त एक काम कर, अउ जा लड़ई करे बर, ये दे, ये माला ल पहिर ले किहिस। अइसने माला ला सुग्रीव ल पहिरा, लड़ई होय लग गे, त पहिर रहय माला ते सुग्रीव हे। हाँ, जइसे उठिस अउ छाती मारत रिहिसे, ओतकी जुवार भगवान बान संधान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बान लगिस हे पट ले गिर गे। हाँ, बाली। अब बाली गिरिस तब तो राम जी आघू म आइस ना, तब कहे लगे, "वाह राम, हे नी भाई, मैं तोर का बिगाड़े हंव, ते मैं जबरन के मार दे मोला। मैं बैरी सुग्रीव पिंवारा, अउ कारण कवन नाथ मोहि मारा।" काबर मारे? मैं बैरी बन गेंव, सुग्रीव प्यारा हो गे। कइसे? अगर ते कते के रावण ह मोर पत्नी ल हरण करके ले गे हे कहिके, तो रावण ल केचकत नान देतेंव तोर करा। 6 महीना जे रावण ल मैं कांख में दबाए रहेंव, ते नी नाने सकते। कइसे? 6 महीना ले खनखोरी में चपक दे रहिसे। कोन ह? बाली। नानमुन बीर हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा अउ मंदोदरी दोनों झन, हाँ, बहिनी हे, हे नी? अउ तारा ल बाली नान लिस, अउ मंदोदरी ल सुग्रीव लेग गे। अउ शादी त होगे त चुपे नी रतिस रावण ह, तब बल जादा हे, अब बल जादा हे तेल चाप, परिवार जादा होगे, वहू चापथे। त गा, ए, हमारे साथ लागना नहीं, हमन 10 भाई हन कथे या। 100 झन नी बांचिन, डेरौठी म दिया बरइया नी बांचिस, कौरव मन। कइसे? हाँ, रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती मन नी बांचिन, त 10 झन बांचबे। कइसे? तो परिवार के अहंकार मत करव, धन के अहंकार मत करव। कइसे? हाँ, बल के अहंकार मत कर, वो कब खतम हो जाही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुग्रीव, हाँ, अब बाली राज करत हे, ये पहुंच गे रावण ह। अरे, मेरे बाई के भुजा पकड़ के तीर दिया, ये बाली ल मरत ले मार दूहूं कहे। अब बाली ओतकी जुवार सूर्य ल अर्घ देत रहय, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः। ये जाके कहे लग गे रावण, ए, लड़ई कर, अला ला ला किहिसे। त ये मंतर ह बिगाड़े के मंतर हे, अला ला ला। अच्छा, कोनो पूजा करत ततकी जुवार अला ला ला कहि देना, ओकर ध्यान भटक जे। कोन रे अला ला ला कथे ते ह? ये बिगाड़े के मंतर हे। अला ला ला कहि दे। टाप ले धरिस रावण के गेबड़ी ल चपक दिस खनखोरी में, ले पला ला ला होत रह कहे। अब भुला गे बिचारा, 6 महीना ल चपकाय रिहिस। खनखोरी में चपकही त नानमुन हे वो, 1 महीना के बदबू नी सह सकन हमन, 1 मिनट के नी सह सकन। अभी गर्मी में एडवर्टाइज देथे, गर्मी में अइसे बस ला धर रथे एक झन डंडी ला, सीट नी रहय त अतका फीजे रथे एक झन। हाँ, एक ब्रेक मारथे नी त एक झन ठेमना ईच में झपा जाथे। एक कनिक में बदबू नी सहे सकन। कइसे? अब एक ठन अउ एडवर्टाइज देथे शादी वाला, हे नी? वो दुल्हिन ह अइसे धर रथे जयमाला, वो पहिराथे अउ टूरा पहिराल धरथे नी तो दुल्ही बेहोश हो जाथे। वो पसीना के बदबूच में नानमुन बात हे। त 6-6 महीना लो रावण खनखोरी में रिहिस होही, त कइसे बसइस होही नी? असकटा गे, कइसे जी गे तेला कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन चाबिस अउ गिरिस भटंग ले गा, हे नी? अउ गिरिस अउ बिहान दिन नरिहर धर के आगे बाली करा। सीताराम गंगा जल कथे, अला ला ला नहीं भाई, अला ला ला भुला जा। उ दिन ले साढ़ू झलो के अउ दोनों झन गंगा बारू झलो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहिला कहाथे बाली हा, ते कथे ना महाराज, त रावण ल मैं केचकत लान देतेंव तोर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं बैरी सुग्रीव प्यारा, अब कारण कवन नाथ मोहि मारा। मोला बैरी समझ गे, मार दे, कहे लगे बाली ते अधर्म काम करे। कइसे? छोटे भाई के पत्नी हे, अब बेटी के बतौर हे। कइसे? अब ते ओला राख ले, अधर्म काम करे नी, अब ते कबे त मैं तोला जिया देथंव किहिस। बाली समझ गे महाराज, तोर हाथ में अउ कहाँ तरे ल मिलही मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ते तो तारे बर जनम ले हस, अउ तोर हाथ में अउ कहाँ, तोर हाथ में मरहूं त मैं तर जाहूं ददा। लेकिन एक काम हे, मोर बेटा हे, तेला तोर शरण में राख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा है सारा जमाना, राम हमको भी तारो। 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 हमको भी तारो राम, सबको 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 भी तारो। तारा है सारा जमाना, राम हमको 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 भी तारो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर अंगद ल शरण में दे दिस भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुग्रीव महाराज बइठे तब बताय लग गे, हाँ, कइसे आगमन? मोर पत्नी, धर्म पत्नी के हरन हो गे हे, हे नी? अब उही खोज में हमन इहाँ आए हन रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक दिन रावण हरण करके लेगत रहिसे, हाँ, त वहां से कोई चूड़ामणि गिरे हे महाराज, ये दे, अइसे कहि देखइस ना, हाँ, देखइस तब कहे लगे लक्ष्मण ल, कथे, "लक्ष्मण, ये तोर भाभी श्री के का चूड़ामणि?" कहे लगे, "भैया, मैं भाभी श्री के चरण भर ल देखे हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चरण के पायल ल कबे त मैं पहिचान लूं, लेकिन अब एती ल देखेच नहीं हों त काला चिन्हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, भगत मन पहिली चरण कमल ला ही, हे नी, महत्व देथे, पहिली चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब उही भाव हमर राजेश सिन्हा जी के हे। हाँ, बिल्कुल, वो पहिली चरने ए डहर नी चढ़े हो। अब गुरु कोई बताय होही, डायरेक्ट ब्रह्मांड में थोरे चघना हे, पहिली चरण कमल, हे नी? हाँ, श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुबर बिमल यस जो दायक फल चार। श्री गुरु चरण, हाँ, श्री गुरु नख मन मणि गन ज्योति, अउ सुमिरत दिव्य दृष्टि हिय होती। त गुरु के चरण कमल ल हीरबे न त दिव्य दृष्टि के प्राप्ति होथे। चरण से ही स्पर्श करना, ये बात हे बाबा। हाँ, भगवान के चरणे में ही, हाँ, सृष्टि समाय हे, गुरु के चरण में ही सृष्टि समाय हे। डायरेक्ट ब्रह्मांड नहीं, चरण कमल, अउ चरण कमल में मिल जथे, हे ना? हाँ, त वहां से ही मुक्ति प्राप्त होही। एकर सेती पहिली महत्व एमे। ए साल तो नी कहे रहिसे, पर साल मैं कथा म आय रहेंव ना, त कई झन ओ डहर चढ़े ल धरे, एती पहिली करो, मुड़ी म नी चघे के। कइसे? पहिली ब्रह्मांड, हाँ, सकल ब्रह्मांड गुरु के चरण में हे, अउ चरण वंदना करे तहन सबो सकल होगे। वहां तक हम नी पहुंच सकन, हमर गुरु का आदेश हे। ए समय के बात नहीं, पर साल के बात हे, अभी त आजेच पहुंचे हन। पर साल वो बात ल बोले रहिन हो, हमन वो चीज मन ल रखे रथन, अच्छा बात ल सुने के, रखे के, जहाँ जहाँ ज्ञान बात मिल जाए, वो संजोग के रखे के हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव तो जीवन में वो भाव बन गे ना, तहन वो सफलता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में एक भाव ला तो लेके चलव, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर चरण में गिर गे सुग्रीव महाराज। हाँ, ये दे चूड़ामणि मन हरे, लखन ल कथे, ये तोर भाभी श्री। बड़े भैया, मैं माता श्री केवल चरण ल ही देखे हंव, अउ चेहरा ल देखे होही कबे त नी देखे हंव। ये चूड़ामणि मैं नी जानंव, अगर भाभी श्री पायल कथे, त पायल ल मैं, हाँ, बता सकते हंव। देख, कतका भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में ओकर नाम अमर होय रे भाई, मर्यादा के पालन करे हे तब। हाँ, ये चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देखिस तब सीता के आभूषण ल देख के रोए लगे राम सरकार। फिकर मत करो महाराज, वो लंकापुरी गे हे, अउ लंकापुरी गे हे नहीं, हाँ, तब पता लगाए बर भेजबो, अउ नहीं पता त लगही, त कोन ला भेजा? तब हनुमान जी महाराज ला तैयार करिस, ते चल देबे कथे। जामवंत ल कहे लगे, मोर शंका हे गा, जाए बर चल दूं, फेर आए बर शंका हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, सात समुंदर पार जाना हे, नानमुन बात हे। जाए बर चल दूं, लेकिन आए के शंका हे। अउ बीर रहिन अब्बड़, लेकिन वहू मन उसने असमंजस होई। तब हनुमान जी याद दिलाई जामवंत, ते त अतुलित बल धामम अस, हे नी? सूर्य ल एक घांव निगल गे रहे। हाँ, अउ सूर्य ल निगल गे रहे, जा अतका दूर चल देते, लंका पार नहीं जा सकबे जी, तोला जाना पड़ही। हनुमान जी ल याद दिलाई, तब ओकर बल के याद आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का। सब ल गाना हे दाई ददा, लंका जात हे ना हनुमान जी, हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। हे बजरंगी, हाँ, का नाम हो? का नाम हो? हाँ, रुक्मणी सिन्हा कोर से द्रव्य दान अर्पण। कांदुल साहब, ले काली आवा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, भैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हनुमान जी महाराज ल कहे लगे, तेही लंका चल देते महाराज। हनुमान जी प्रणाम करिस, राम सरकार का चले लग गे लंका। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। आकाश मार्ग म उड़ते हनुमान जी चले जात हे, त राम काज करे जाबे त अब्बड़ बाधा आथे। देवता मन कहे लग गे, ये कोनो लंका जाए सकही जी? परीक्षा लेवे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई प्रकार के बाधा ला उत्पन्न करत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अर्जी सुरसा नाम अहिन कर माता, रामा सिया रामा। सुरसा नाम अहिन कर माता, रामा सिया रामा। सुरसा, अहिन के माता, सांप के महतारी हो। हाँ, वो मुंह ल फार के खड़े हो गे। हाँ, जो जाथे तेल मैं खाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी कथे, दाई, मैं राम काज करे बर जात हंव, आहूं तहन तोर मुंह म अमा जहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे काल के गाल ले जाही ते वापस आही गा? कथे, तब खाबेच वो? कथे, हव। हे नी? हाँ। फेर खुसरे ल धरे, फेर निकले ल धरे, बाढ़िस ओ ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज अतका बढ़ई बाढ़िस के जतका सुरसा बाढ़े ततका, हनुमान जी बाढ़े ततका सुरसा डबल टिबल बाढ़े लग गे। हनुमान जी कथे, बाढ़बो ते मैं नइ बन, मैं अउ छोटे बन जात हंव किहिस। अउ छोटे बन गे, सुरसा के मुंह म खुसर गे, ओकर मुंह बंद करत ले निकल गे। अब खड़े हो गे, माँ, अब ते कहे रहे तइसने तोर आहार बने बर मैं गे रहेंव, अब ते चाबे नइ सके तेल मैं का करंव? सुरसा कथे, बेटा ज्ञानी हस ना ते, अब ज्ञानी हस एकरे सेती मोला बड़े बना दे, अउ ते छोटे बन गे रे। देख, छोटे बनथे ते जीवन में जीथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में छोटे बन के रहो। ये जा तोर काम सफल होही के देख, दुश्मन से घलोक आशीर्वाद ले काम करे हो। नानमुन बात हे, ते छोटे बन जाए भाई, प्रणाम कर दे, ले भाई, तोर काम बन जाए। ये हनुमान जी के सूत्र हे। फेर आगे बढ़िस त एक ठन अइसने राक्षसी रिहिस ओ समुद्र में, त छइहां ल धर दे ओ। नानमुन जादूगिरी गा, कोनो रेंगत हे मइनसे, तेकर छइहां ल धर दिही तो मइनसे धरा जाए। एको कनी, अभी रेंगही एक झन ते छइहां ल धरहू तो। ते पटकई हो जाबे त नी धराए हो। मइनसे ल धरबे तब धरही ददा, त नहीं छइहां ल धर दे हो। कोनो चिरई चिरगुन जाए, छइहां ल धरे तहान ओ गिर जाए पट ले। हनुमान जी छइहां ल धर दिस, अटक गे हनुमान जी, अरे ये कइसे आगे नी बढ़त हंव मैं? देखिस, हाँ, तो तोला खाहूं कथे, बजड़िस ओला गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्दोष जीव मन ल ते इसने खाथस, कइसे कहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे बढ़े लग गे, तब मैनाक पर्वत निकले लग गे, मैनाक समुद्र ल निकले लग गे, दन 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 दन, हे नी? अउ निकलिस तब कथे, एक घांव पांव ल मढ़ा दे भांटो किहिस ओ। कोने ओ हा? शंकर जी के सारा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना अउ हिमांचल, हे नी? ओकरे बेटा हे, अउ पार्वती मैना के बेटी नी होथे गा, त शंकर जी ओकर भांटो नी होय वो। दीदी घर वाला ल का कबे? कोने जीजा कथे ते? मोर नी सुहाय वो जीजा वीजा। कइसे जे शब्द मारथे नहीं तेल बोलबे जी, जीजा, जीजा, नी जिए, मरही ओकर बबा नी बांचे। दीदी अउ भांटो, कइसे? हाँ, अब ये मैनाक निकल गे, एक कनी पांव ल मढ़ा दे भांटो, तहन महूं तर जहूं कहा। काबर? वो पूछी में काकर निवास हे? पार्वती के। लंका जात हे ना, सुवर्चला वचन ले हे पार्वती मैया, जे दिन लंका जाबे ते दिन तोर पूछी मोर निवास रही महाराज। त ये हा शंकर स्वयं केसरी नंदन। अउ सुवर्चला बने हे पार्वती मैया ते पूछी म निवास। ये शक्ति घलोक हे। अउ दीदी अउ भांटो दोनों झने, त भांटो तो कही का? त ये मैनाक पर्वत कथे, एक कनी पांव राख दे भांटो कथे, मोला सुरताए के टाइम नहीं हे, मैं उहां जात हंव, तमाशा करत हंव। अउ सारा सक खाए का करे, एक कनी पांव ल मढ़ाइस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले रे, तोरो काम बन जाए के एक पांव मढ़ा हे अइसे, एक कनी मढ़ा दिस, फेर उड़ गे हनुमान जी महाराज। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे लंका में गिस हे, त देखिस गढ़ लंका हे ददा, चारों तरफ सोने सोन के महल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। हनुमान जी गिस तब देखिस लंकापुरी में मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। वो पार्वती अपन बर बना रही, तब मंदिरे कार तो रही का? तब उहाँ देवता होही किहिस रे, देवता नी रहा। त का राक्षस मन शराब पी के सुते रहा हे, त हत तोरे अजरहा हो। ये देवता धामी के जगह हे कहि कहत हंव मैं। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। हाँ, घूमत घूमत हनुमान जी महाराज कहाँ पहुँच गे? लंका म प्रवेश करिस। काकर कक्ष में? रावण के कक्ष में। तो मंदोदरी शयन करे हे, रावण शयन करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी नहीं है, कहाँ जाऊं? त घूमत फिरत एके ठन दिखे लगे मंदिर एक, पुनि दीख सुहावा भवन, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। भवन सुंदर बने हे अउ भगवान नरसिंह के मंदिर बने हे। अउ का लिखा हे? राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसिका वृंद तहाँ, देखि हरष कपिराय। अरे, ये लंका में एक सज्जन कइसे निवास करे? लंका निसचर निकर निवासा, अउ इहाँ कहाँ सज्जन कर बासा। इहाँ सब मंद मउहा पी के शराबी जुआरी मन सुते हे। अब ये भवन कइसे अलग दिखथे? भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। नरसिंह मंदिर बने हे, अउ वहाँ सुंदर भवन ददा राम के नाम लिखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में नोमेंद्र कुमार साहू, खेमराज साहू, विधि साहू द्वारा 20 रुपया भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, झलमला से आए हे मन भैया मन। हाँ, झलमला गंगा मैया बालोद जिला हे नी, अउ झलमला में 2-3 साल गे हूँ गा मैं। हाँ, झलमला में, हाँ, पहिली पुलिस वाला मन ड्यूटी नइ करे रात के, मेला दा, कौन दे डहर चोरान दे हमन सुनबोन कहे। सब पुलिस वाला मन आके बइठ जाए, हे नी? हाँ, अब जान भैया ड्यूटी करहू कहे, नी करन महाराज, तोर कथा ल चलन दे तब करबो। सब बइठ जाए पुलिस वाला मन उहाँ। 3 साल ले गे हूँ, 3 साल के रिकॉर्ड हे, कोनो ड्यूटीच नइ करिन। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही कृपा हे झलमला मैया के, तो बालोद जिला में चलत हे कथा, मालिक के दया से धीरे धीरे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली साल झलमला में आए त मोटरसाइकिल में आ रहे हैं तीन झन। वहाँ बड़े बड़े प्रवक्ता गा, कहाँ अयोध्या, कहाँ बनारस, कहाँ वहाँ राम भद्राचार्य, बड़े बड़े प्रवक्ता मन। अब मैं तीन झन आन मोटरसाइकिल में, हमन ला देखे, अउ दाई दाढ़ी में चले रहा है, नान नान दिखन। ये लोग क्या करेंगे कही, हम जइसे करबो तइसे करबो। अब का, गंगा मैया कृपा होगे, बइठ गे, हे नी, तो इतना आदमी का जगह नहीं पूरेगा। वो गंगा मैया में माता कृपा हे, लहरा मार दी दई, हे नी। ओ टावरी, सोहन टावरी, हाँ, रोहित अटनागर, बड़े बड़े संचालक मन कहा, "ये नान नान हे यार, ये मन कइसे करथे?" कहा, अब जइसे करथन तइसे करथन। कृपा हे भगवान के, जहाँ वो ओकर कृपा होगे त सब वो छोटे ला राजा रंक बना दिही, रंक ला राजा बना दिही। कतको ज्ञानी हे तेला भ्रष्ट कर दिही अउ कतको बोदा हे तेला ज्ञानी बना दिही। वो गद्दी कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बताएंव का एकर मर्यादा ल बना के रख, ये ब्यास गद्दी, अउ एकर मर्यादा ल बना के रखे हस ना, तहन तोरो मर्यादा बने। अउ तें कहीं एकर खंडन करे त समझ जा, गद्दी भ्रष्ट नइ करे, सीधा खा देथे। ये उतारे वाला गद्दी नइ होय। ते राष्ट्रपति बनबे त तोर आचरण खराब होही, घोटाला कांड होही, तोला उतार दिही जनता ह। प्रधानमंत्री होही त उतार दिही तोला, एला निष्कासित करो गा कही। अब ये निष्कासित नइ करे, तोला दुनिया से निकाल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम दई? सोना बाई, ये ददा, इही कच्चा सोना हे, हे नी? त गा, अभी सोन के लंका म गे हनुमान जी, सोना दई आ गे। त गा, ममा दई, ममा दई, के मोर दई, ममा दई, ममा दई, दई के बजान वो सबो ल बजाए बर हे, ओकर उमर के राहत ले हमन कोन जनी नी जियान। त गा, वो तो 40-50 साल में टिकट ह कटत हे, अउ कहूँ। कइसे? हमर शायद हे ओतका दिन जीना। काबर? खान पान सही नहीं हे, व्यवस्था सही नहीं हे, रहन सहन ठीक नहीं हे, त कहाँ ओतका दिन ले? उसने कनिहा के नवत ले जीबो कथस। अउ हम तो छनिच राखे कथन भई, काला अइसे करे रबे गा। अब ओकर वो रौती भर जिए भई, ओला नहीं कहाथन, लेकिन हमर मन से नहीं सकाय कहाथन। जीवन भर बने बने जिए हते, कहाँ अइसे किली बिली होत रबे। काकरो बोझा बनना अच्छा नहीं लागे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। ममा दई, ममा दई, ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भजले राम सिया राम सिया राम। भजले राम सिया राम सिया राम। ओ ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के। ता, सब बोलता है, धनुष बने रहा है वो। देखाओ, लंका में, लंका निसचर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। हनुमान जी उही ल देख के पहुंचे लग गे, तुलसी के वृक्ष लगे हे, हे नी, नव तुलसिका वृंद तहाँ, देखे हरष कपिराय। अरे तो सज्जन के लक्षण हे। अउ भजन करत हे, हाँ, विभीषण महाराज उहिचे पहुंचिस हनुमान जी हा, सीताराम, सीताराम किहिस त तो विभीषण कथे, "अरे, इहाँ सब अल्ला लल्ला कथे। अउ सीताराम कहोइया कोन हे ददा?" निकलिस ते पंडित देवता, "प्रणाम महाराज, आइए, आइए। ये लंका म कइसे आए? मैं बड़ा दूर से आए हूँ भैया।" तई नी, सज्जन लगिस तब बताए लगे, "नहीं, आप आए हो तो कोई दिव्य आत्मा हो।" हे नी? काबर इहाँ सज्जन आ ही नहीं सके, इहाँ सब अलग-अलग वाला हे। रावण के मारे कते सज्जन हे। अब ते मोर घर में विराजमान होइस प्रभु, मोला सही सही बता कोन अस ते। तब अपन रूप में आइस अउ कहे लगे, मैं माता सीता के पता लगाए बर आए हूँ जी, मैं रामदूत, मोर नाम हनुमान हे, अउ राम के दूत ओ किहिस तहन चरण में गिरत हे विभीषण। कथे, भैया, चरण में गिरे बर हे त ओकर गिर, मोर चरण में तो ओकर दास आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहो भाग्य महाराज, जे आपके दर्शन हो गे। हाँ, देख, संत घर संत आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भावे संत के नहीं हे, तोर घर में संत थोरे आही। अइसे त संत घर में संत आथे, ओकर आदर करना सिखाओ। अतिथि देवो भव। हनुमान जी के स्वागत करिस, ए लंका म कइसे रथस ते भैया, मैं देखे हों ते, हे नी? मैं एक दिन घूमे हों ते में समझ आ गे ते कइसे रथस, का बताओं बड़े भैया। जीभ ह रथे नी दांत के बीच में, तइसने हवों मैं, मोला कब काट दिही तेकर कोई ठिकाना नहीं। त इहाँ कइसे राम के नाम लिखे, धनुष बने हस? हनुमान जी पूछिस नी, तब कहे लग गे, हे नी, एला आइडिया से मैं जियत हूँ कि भैया, ये दुश्मन के नाम, राम के नाम लिखे, ये राम के नाम नहीं होय, तोर अउ भौजी के नाम हे केहों कि राम्या मतलब रावण, अउ मछली के माँ मतलब मंदोदरी। विभीषण उसने कहि दिस रावण ल, जीना हे त कइसे करबे? कइसे उसने कह, तोर नाम अब्बड़ लंबा हे भैया, हे नी, लंकापति रावण, राज रानी मंदोदरी, त ओतका बर तो पाखच नहीं। त शुरू शुरू लिख दे हूँ, राम्या मतलब रावण, अउ मछली के माँ मतलब मंदोदरी। अइसे किहिस गा, रावण ल सोटा डार दिस। रावण फूल गे, अला ला कहा। त ये धनुष ला कइसे बनाए? कथे, तोर चित्र बनाही केहेंव भैया, तोर तो विचित्र हे। 20 भुजा, 10 शीश का रावण। त आधा मुड़ी ल बनाए त आधा भसक जाए, आधा भुजा ल बनाए त आधा भसक जाए। वो तो भसकईच में रोजी जीत दिनो मिस्त्री मन। नी सकिन तान धनुष ल बना देथन कि हाँ, उही ल बना दिन। ये तोरे धनुष हे किहिस, असल में वो काकर धनुष हे? राम के धनुष। नाम ह घलोक राम के नाम। कइसे? हाँ। विश्व रूप रघुवंश मणि। कइसे? त विश्व रूप हे, भगवान के रूप हे, त रावण अउ सबो तुच में समा हे का? त राम ह रावण के हम का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम ह त विश्व रूप हे, ये विश्व ह भगवान के रूप हे। ये त राम, राम्या मतलब रावण अउ मछली के माँ मतलब मंदोदरी। अइसे कहिके मैं जियत हूँ भैया, राम के नाम में कहि दूँ त मोला काली पुजवन दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती मैं राम राम कथों, रावण ल घलोक राम राम कहि दे। राम राम भैया कहे, रावण घलोक कहे राम राम कहे। काबर? राम मतलब रावण, मा मतलब मंदोदरी। वो अइसे जहाँ भी रथे अपन रंग ल छोड़थे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज ल बताइस के अशोक वाटिका में सीता जी, हाँ, निवास करे हे। अशोक वाटिका में जाके देखिस, पेड़ में चघे हे, ओतकी जुवार रावण आगे कथे, मोला, हे नी, वरण कर लेते हैं। तब तो माता जी अइसे तिनका ल धरिस बंद के एक ठन। अरे रावण, अगर एला पार करबे नी, जल के राख हो जाबे। हाँ, रावण कथे, बड़े बड़े वीर मन मोला, हे नी, बड़े बड़े शक्ति नी रोके, एक ठन तिनका ल ते मढ़ात हस, कथे सतीत्व के शक्ति, अगर एला पार करबे, जल के राख हो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण तो जानत हे, वो लक्ष्मण रेखा ल पार नी करिस, ते तिनका ल काला पारे कर सके। ए बाबा, एमन कथे ते आगी बढ़ जाथे। रावण चल दिस, वो ते तो मुंदरी ओकर हे। तब हनुमान जी उतरे हे, माँ, मैं राम के दूत हूँ। नहीं, नहीं, हे नी। रावण छल करथे कई प्रकार के, ते ओकरे नी। भगवान के दूत हूँ माँ, ये ले मुंदरी। त मुंदरी ल चिन्हबे करही का? देखिस तब रोए लग गे सीता जी, कइसे हे प्रभु? कथे, जइसे तोर हालत तइसने ओकरो हे। तोर बिना वहू रोवत हे। अब मैं पता लगाए बर आए हँव माँ, ओकर दूत हँव मैं। हाँ, अब बिचारा ओतका धूर ले उड़ के आए हे, हे नी? तब जा ना खा ले फल फूल, फल फूल खाए शुरू करिस गा। फल फूल खाए शुरू करे, कई झन कथे हनुमान जी वाटिका ल उजार दिस। त जेकर खाए तेकर गाय, वो हनुमान जी ओकर वाटिका ल टोरे टुराय ल नी गे रिहिस। वो रूखे मन अपने अपन उलंड गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रूख जागे रिहिस लंका म ना, ते मन ह श्रापित रिहिन हे। मैं पहिली बताएंव का, जतका बने हे पेड़ पौधा, पशु पक्षी सब श्रापित हे। राम कथा म सम्मिलित हो जाव, अब जेकर छइहां परही ओतकी म तर जाहू तुमन। सीता जी हरन होइस तब पूछे हे नी राम सरकार, हे खग मृग, हे मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृग नैनी। कहिके वो लता ल छी दिस, पेड़ पौधा ल छी दिस, वो राम बनवास में रेंगे, त कांटा मन बगरे रहय, ते मन अउ रद्दा म आ जाय। मोला खूंद देतिस कहि। गड़ जाहूं भगवान ल गड़ही, ओला पीरा होही कहिके नी, मोला खूंद देतिस ते मैं तर जातेंव। वो कांटा मन ह रद्दा म आय अपने आप। अभी आथे कांटा ह। हमर रेंगबो त कांटा आही का? आही? लेकिन कांटा अपने अपन आय रद्दा में। भगवान रेंगत हे तेमे मोला खूंद देतिस, अउ खूंद देतिस तेमे कांटा हूं तहूं तर जातेंव। कइसे? भगवान ला गड़ जाहूं, ओला पिरही कहिके हो सवास नइ हे, मोला खूंद देतिस तेमे तर जातेंव। देख, अपन अपन भाव, भगवान सबके भाव पूरा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पर साल कथा म बताय रहेंव, अहिल्या पथरा रहिस तेला भगवान पांव राखिस तब नारी बन गे। त साधु मन अउ रहिन ते मन कथे, "वाह रे, एकर पांव म जादू हे।" कइसे? वह पथरा मन ला मढ़ाथे पांव म, तहन मईलोगन बनथे। चलो रे, हमन पथरा लेबोन किहिन। कई झन साधु मन गोटर्रा पथरा ल लान के भगवान के पांव म गुप्त दान। पूर्वांशी साहू के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए गोटर्रा पथरा ल लान के छियाय, छियाय त भगवान कथे, "कइसे करथो जी?" कथे, "नहीं महाराज, वो पथरा म ते पांव राख दे त मईलोगन बन गे, सुंदर छोकरी बन गे, त हमन ला नारी के इच्छा हे, एकरे सेती हमन पथरा ल लानत हन।" वो श्रापित रहिस रे भइया, तुमन भाव से लाने हो, त ये जनम में नहीं, अगले जनम में जा, तुही मन मईलोगन बन जाहू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही मन साधु मन हा 16,000 कन्या बनिन नी, 16,100, उही कन्या तो हे गा। भौमासुर लगे रहिथे, वो साधु हे मन अगले जनम, जे भगवान के कन्हैया के पटरानी बनी। सबसे ऊंची प्रेम सगाई। सुंदर। हनुमान जी महाराज वाटिका में फल टोरत रहय नी, त एक कनी पेड़ ल अइसे छी दे त उलट जाय भक ले। जा, अब इहाँ लंका म नी रहंव, ये तो उजड़ही जब जलही, तेकर ले इहाँ रहि का करहूँ, तेकर ले इहाँ ले जाना हे। अपने अपन जर मूल ले उखन उखन गे ओमन, अपने अपन। हनुमान जी नी टोरे हे कोनो ला। जेकर खाही, जे फल ला खाही, तेकरे अपमान थोरे करही जी। अइसने का हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला छियत जाय, उंडत जाय, अब लंका के विनाश होवइया हे। हाँ, अब इहाँ रहि का करबो, इहाँ त आगी धरही अब। तेकर ले जाना हे कहिके अपने अपन जर मूल ले उखरिन। ओला लंका वाला मन कथे, एक ठन बेंदरा हे, ते सब ल उखानत हे। हनुमान जी उजाड़े नहीं हे वाटिका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर तो विनाश रावण के होने वाला हे, अपने अपन उजड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेघनाथ ला भेजिस, हाँ, हे नी, अक्षय कुमार ला मरत ले मार दिस, मेघनाथ बंदी बना के लेगे ओला। बंदी बना के लेगिस तब कथे, "कोन अस?" "मैं राम के दूत हों।" पता लगाय ला आय सीता जी के, हे नी, एक काम करो रे, बानर के अंग भंग कर दो। कथे, "नहीं, अब दूत हे महाराज, एला अंग भंग नहीं करन, एक काम करो, एकर पूछी म आगी बार देव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पूछी म आगी बारव किहिस, त एक काम करो, चेंदरा लपटो, ओमे शक्ति के निवास रहिसे, रावण ल श्राप दे रहिस के सोन के लंका ल मैं जलाहूं कहि। तब बाढ़त जाय पूछी ददा, वो शक्ति वो। कइसे? उही बाढ़े, अउ लपटे, तउ बाढ़े, अउ लपटे, तउ बाढ़े, अउ लपटे, तउ बाढ़े। चेंदरा सिरात हे, चद्दर ल चिरिन, साल ल चिरिन। माटी तेल रुको, आगी बार देव रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चेंदरा काकर ए? रावण के। माटी तेल काकर ए? रावण के। माचिस कोन मारिस? रावण मारिस। त आदमी कथे, हनुमान जी लंका लेसे अपने हे दोखहा। आगी ल ते धराय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मार दिस माचिस, अउ माचिस मारही तब भाई काकरो पूछी म आगी बार देबे त नी कूदही गा। एती तेती कूद दिस, धर दिस आगी अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? जल गई सारी की सारी लंका राख हो गई, कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई। कोई सोचा नहीं था ऐसी बात हो गई। जल गई सारी की सारी लंका राख हो गई। जल गई सारी की सारी लंका राख हो गई। कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई। कोई सोचा नहीं था ऐसी बात हो गई। कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई। कोई सोचा नहीं था ऐसी बात हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोचे रहिन तइसे बात होगे, जल के राख होगे। अब पसीना हाँ भई, आगी बरत हे त पसीना होबे करही। शरीर के पसीना ह पूछी डहार बोहा गे, अउ पूछी डहार ले टपकिस, जइसे जझरंग ले कूदिस नहीं समुद्र में, त उही पसीना ला एक मछरी पिए रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मछरी पीते गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज निकलिस समुद्र से वापस आइस। हाँ, हे नी, राम सरकार करा खबर बताइस, अउ पसीना ल पिए रहिस ते मछरी पोटपीट ले गर्भवती हो गे। देख, हे नी, ओकरे अंश से जनम लिस हे, उही पुत्र के नाम होइस मकर ध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पूछी म निवास काकर रहिस हे? पार्वती, सुवर्चला मैया के, हे नी? हनुमान जी महाराज ब्रह्मचर्य, वहू ब्रह्मचर्य, अउ दोनों के शरीर के परिश्रम से जो पसीना गिरे हे, ओला पिए हे वो मछली, अउ मछली पिए हे तेकर गर्भ से प्रकट होइस मकर ध्वज महाराज, उही ला हनुमान जी के पुत्र माने। हाँ, जब विभीषण के रूप धारण करके अहिरावण ह राम अउ लक्ष्मण ल लेगे रहिस हे पताल लोक, पताल भैरवी पूजवन दे बर। हनुमान जी वहां पहुंचिस त मकर ध्वज पहरा देत रहिस हे। हाँ, हाँ, कहे लग गे, "ते कोन अस रे? रद्दा ल छोड़।" कथे, "मैं बजरंग बली बेटा हूँ," किहिस। हे नी? "अरे मोर बर न बिहाव कहाँ के? हे नी? कोई नारी मोर साथ में नहीं है।" वाह, लंका ल लेसिस तब हमर दई हा, वो पसीना ल पी त गर्भवती होइस, ओकरे पुत्र हंव मैं। ये देखिस त ओकरे असन, तब वो मछेंद्रीन बताइस कि अइसे बात हे महाराज, हे नी? नारी अउ पुरुष के परिश्रम पसीना ल मैं पिए रहेंव, एकरे सेती ये आपे पुत्र हे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिरावण ल मारिस, अब उहेंचे के राजा बनिस। आज भी मकर ध्वज महाराज वो पताल लोक के राजा हे। हनुमान जी महाराज तो चारों जुग में भ्रमण करत हे राजा जी। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। ओकर बेटा पताल लोक के राजा हे मकर ध्वज महाराज। ये तो ये भाव से कथा ल आप मन के बीच रखे रहेन कि हनुमान जी महाराज साक्षात देवता हे अउ चालीसा कम से कम सब ल याद होना चाहिए, चाहे महिला हो चाहे पुरुष हो। हनुमान जी पूजा नहीं करना हे, अइसे बात नहीं, पुत्र समझ के पूजा करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हनुमान जी के चालीसा याद करबे त सिद्धि हो जाथे। शंकर जी कहाथे, जो यह पढ़े हनुमान चालीसा, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा। ये बात हे, कम से कम हनुमान चालीसा याद कर लव, शंकर जी कहाथे। अउ हनुमान चालीसा याद होगे ना, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। सिद्ध होबे तेकर साखी मैं हंव। ते सिद्ध हो जाबे, हनुमान चालीसा याद करके देख। अउ सही में तुमन एक ठन शुरू करो, जय हनुमान ज्ञान गुण सागर, वो पन्नी आथे ना, काली फेर पढ़ो, एक ठन अउ आ जाए। अपने अपन सिद्धि हम तो उसने याद करे हन, अइसे खोल के नहीं पढ़े हन हम। नहान अउ शुरू करन, जय हनुमान ज्ञान गुण सागर। वो पर अउ का कथे, ले काली सुरता आही। कइसे? हाँ। फेर एक एक ठन पंक्ति, एक एक ठन अइसने वो देते जाथे, वो सिद्धि अपने अपन आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्ध साखी गौरीसा। शंकर जी कहाथे, मैं साखी हों रे, ते सिद्ध हो जाबे, मोर आशीर्वाद हे, जा। शंकर जी गवाही देथे, तेला दुनिया मानही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में कलेश हे, त वो निवारण हो जाही। साक्षात देवता हे हनुमान जी महाराज। अउ जेकर कथा होथे, ओकर पहिली आथे, अउ सबले पाछू जाथे। सफल बनाए काम ओकर, राम कथा सफल बनाना हनुमान जी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।